एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हर देशवासी गी आखेआ ऐ जे कोविड-19 महामारी करी पैदा हालात दे चलदे बरसांती दे मौसमै दौरान अपनी सेह्त दा चेचा ध्यान रखदे होई मती एहतियात बरती जा। उपराष्ट्रपति होरें आखेआ ऐ जे नवाचार ते नमियें काह्डें गी लोकें दी मुहिम बनाइयै भारत गी इक बारी परतियै सिक्खने ते नवाचार दे क्षेत्र च कुल संसारी केंद्र दे तौरा उप्पर उब्भरियै औना लोड़चदा। भवन ते शैह्री विकास मंत्री होरें इस्पात उद्योग गी मुकाबलेबाजी दे इस दौर च नमीं तकनीकें दा इस्तेमाल करदे होई अपने डिजाइन ते ढांचे विकसित करने लेई आखेआ ऐ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस म्हीने दे मन की बात कार्यक्रम लेई लोकें कोला सुझाव ते संदेश मंगी भेजे न। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हर इक नागरिक गी अपील कीती ऐ जे ओह् बरसांती आह्ले मौसम दौरान मौजूदा कोविड-19 आह्ली महामारी करी सारे एहतियाती उपाऽ अपनान ते अपनी सेह्तु दा खास ध्यान रक्खन। उनें गलाया जे एह् इस चाल्ली दे लक्षण बरसांती होने आह्ली बमारिएं च बी लभदे न ते इस करी मती एहतियात बरतने दी लोड़ ऐ। मोदी होरें जानकारी दित्ती जे सरकारै स्थिति पर नेड़मी तक्क रक्खी दी ऐ, उनें प्रभावितें गी इलाज दा पूरा भरोसा दोआया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अत्तरू 20 अगस्त गी स्वच्छ भारत सर्वेक्षण 2020 दे नतीजें दी घोशणा करङन। हर साल कराए जाने आह्ले स्वच्छता सर्वेक्षण दा एह् पंजमां संस्करण ऐ। इस मौके स्वच्छता सरबंधी कम्में च बेहतर कारकर्दगी दस्सने आह्ले शैह्रें ते राज्यें गी 129 अवार्ड दित्ते जाङन। इस कार्यक्रम गी स्वच्छता महोत्सव नांऽ दित्ता गेआ ऐ। प्रधानमंत्री होर इस मौके किश लाभार्थिएं, स्वच्छाग्रहिएं ते सफाई कर्मिएं कन्नै बी गल्लबात करङन, जेह्ड़े स्वच्छ भारत मिशन शैह्री तैह्त कम्म करा करदे न। एह् गल्लबात मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च मौजूद इनें लोकें कन्नै वीडियो कांफ्रेंस राएं कीती जाग। स्वच्छ सर्वेक्षण स्वच्छता सरबंधी दुनिया दा सब्भनें शा बड्डा सर्वेक्षण ऐ, जेह्दे तैह्त 4242 शैह्रें, 62 कंटेनमेंट बोर्ड ते 92 गंगा कस्बें गी स्वच्छता दे स्हाबै दर्जा दित्ता गेदा ऐ ते इस सर्वेक्षण लेई सदा थमां मते 1 करोड़ 87 लक्ख नागरिक शिरकत कीती। इस समारोह दा सरिस्ता भारत सरकार दे भवन ते शैह्री मामलें सरबंधी मंत्रालय पास्सेआ कीता जा करदा ऐ। स्वच्छ सर्वेक्षण दा उद्देश्य मते शा मते लोकें गी इस मिशन च शामल करना ऐ ते सब्भनें अंदर स्वच्छता लेई जागरूकता पैदा करना ते बक्ख शैह्रें ते राज्यें बश्कार स्वच्छता गी लेइयै अग्गे बधने लेई मुकाबलेबाजी करने दी भावना पैदा करना ऐ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे नवाचार गी लोकें दी मुहिम बनाने दी लोड़ ऐ। उपराष्ट्रपति होरें नव परिवर्तन सरबंधी उपलब्धिएं लेई अटल रैंकिंग ऑफ इंस्टीट्यूशंस दे नतीजे जारी करने दे मौके पर आखेआ जे नवाचार समें दी मंग ऐ। उनें गलाया जे ठोस जतन विद्यार्थिएं गी नमियां काढां कड्ढने आह्ले ते उद्यमी बनाने आह्ले भेठा करने लोड़चदे ते उनेंगी बक्खरा सोचने लेई प्रेरित कीता जाना लोड़चदा। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे नमियां काढां मनुक्ख गी प्रगति लेई महत्वपूर्ण कड़ी न। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दी इस भेठा लम्मा इतिहास रेहा ऐ, भारत ने सिफर ते इशारिया जनेहा सरिस्ता दुनिया गी दित्ता। उनें गलाया जे भारत गी विश्व गुरु दे तौर पर जानेआ जंदा हा। उनें आखेआ जे भारत गी परतियै दुनिया च सब्भनें थमां बड्डे सिखलाई ते नमियां काढां कड्ढने आह्ले केंद्र दे तौर पर उब्भरना लोड़चदा ऐ। सरकार डीलरें गी बी दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के उद्यमें दा दर्जा देने बारै विचार करा करदी ऐ, तां जे इनेंगी बी ओह् फायदे हासल होई सकन जेह्ड़े दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के यानी एमएसएमई दे दर्जे आह्ले उद्यमें गी हासल होआ करदे न। एह् जानकारी एमएसएमई सरबंधी केंद्रीय मंत्री नितिन गडकरी होरें दित्ती। उनें दस्सेआ जे बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें तैह्त हासल होने आह्लिएं रियायतें दा फायदा ठुआने लेई दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के दर्जे दिएं इकाइएं, जिंदे च उत्पादन ते सेवा खेतर कन्नै जुड़ी दिएं इकाइएं गी स्कीमें दा लाह् हासल कराने लेई अपना नांऽ दर्ज कराना होग। एमएसएमई गी थ्होने आह्लिएं रियायतें, सब्सिडिएं च केई चाल्ली दे करें, टैक्सें च छूट बी शामिल ऐ। नांऽ दर्ज करोआने दे बाद इनें इकाइएं गी सरकारी ठेका हासल करने जां रियायती दरें पर दोआर कर्ज हासल करने च बी मदद होग। मंत्री होर अज्ज निर्माण उपकरण ते तकनीक सरबंधी इक वर्चुअल प्रदर्शनी गी संबोधित करा करदे हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें मानव संसाधन विकास मंत्रालय दा नांऽ शिक्षा मंत्रालय रक्खने लेई अपनी मंजूरी देई दित्ती ऐ। कल इस बारै जारी इक विज्ञप्ति च दस्सेआ गेआ जे राष्ट्रपति होरें इस मंत्रालय दा नांऽ बदलने लेई अपनी मंजूरी दित्ती। नमीं शिक्षा नीति बारै त्यार मसौदे च मंत्रालय दा नांऽ बदलना बी इक मुक्ख सिफारिश ही। नमीं राश्ट्री शिक्षा नीति गी पिछले म्हीने काबीना नै मंजूरी देई दित्ती ही। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भवन, शैहरी विकास ते सिविल हवाबाजी सरबंधी केंद्री मंत्री हरदीप पुरी होरें मुकाबलेबाजी च शामल होने लेई इस्पात उद्योग गी नमीं रणनीति अपनाने ते नमीं तकनीक ते प्रौद्योगिकी दे इस्तेमाल कन्नै अपने डिजाइन आपूं तैयार करने दी जरूरता पर जोर दित्ता ऐ। उनें steel authority of India limited ते सार्वजनिक क्षेत्र दे होरनें इस्पात उपक्रमें गी इस पैहल च अग्गे होइयै महत्वै आह्ली भूमिका निभाने लेई बी आखेआ। उनें आखेआ जे नमें विचारें ते नमियें काडें गी इस्तेमाल कीता जाना लोड़चदा। उनें आखेआ जे इक बारी जिसलै अमल च आह्नने जोग इक माडल, इक ढांचा तैयार होई जंदा ऐ ते एह् भवन ते शैहरी विकास मंत्रालय इसी सब्भनें राज्यें च बढ़ावा देने च बी सैह्योग करोग। आत्मनिर्भर भारत बारै अज्ज इक वेबिनार गी संबोधित करदे होई, जेह्दा विशे हा आवास निर्माण ते हवाबाजी दे क्षेत्र च इस्पात दी बरतून गी बढ़ावा देना, मंत्री होरें आखेआ जे मंत्रालय ने नमियें तकनीकें, प्रौद्योगिकियें गी बढ़ावा देने ते एह्दे प्रचार प्रसार लेई कुल संसारी आवास प्रौद्योगिकी चुनौती दी शुरुआत कीती ऐ ते एह्दे कन्नै मेद प्रकट कीती जे भारतीय कंपनियां आत्मनिर्भर बनने लेई नमीं ते घट्ट लागत आह्ली तकनीक दा इस्तेमाल करियै नमां माडल ते प्रोटोटाइप तैयार करङन। उनें आखेआ जे प्रधानमंत्री आवास योजना तैह्त नमीं प्रौद्योगिकी दे इस्तेमाल कन्नै 15 लक्ख कोला मते घरें दा निर्माण कीता जाई चुके दा ऐ। प्रधानमंत्री आवास योजना दी समीक्षा दे समें प्रधानमंत्री मोदी होरें बी नमें मतवादल ते तेजिया कन्नै निर्माण नीति ते प्रौद्योगिकी दे इस्तेमाल उप्पर जोर दित्ता हा। आकाशवाणी संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे प्रधानमंत्री हुंदे नजरिये गी अपनाइयै भवन ते शैहरी विकास मंत्रालय ने नमियें तकनीकें गी मता बढ़ावा दित्ता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 30 तरीक गी बडलै 11 बजे आकाशवाणी उप्पर प्रसारित होने आह्ले कार्यक्रम मन की बात राहें लोकें कन्नै अपने विचार सांझे करङन। प्रधानमंत्री मोदी होरें इक ट्वीट राहें लोकें गी आखेआ ऐ जे ओह् इस कार्यक्रम लेई अपने विचार सांझे करन। लोक अपने विचार माई गोव ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800117800 उप्पर डायल करियै अपने स्नेह हिंदी जां फ्ही अंग्रेजी भाशा च रिकार्ड बी करोआई सकदे न। लोकें दियें दिक्कतें शकैतें गी जानने, समझने ते उंदा तौले नबेड़ा करने दी गर्ज कन्नै शुरू कीते गेदे सिलसिले तैह्त उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अज्ज सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च केईं प्रतिनिधिमंडलें ते व्यक्तिगत तौरा पर इक्कले-इक्कले आए दे लोकें दियें दिक्कतें, मंगें ते परेशानियें बारै जानकारी हासल कीती। शिष्टमंडलें च श्रीनगर, रियासी, बडगाम, पुलवामा ते अनंतनाग जिले थमां आए दे लोक शामल हे, जिनें अपने-अपने इलाके दियां केईं दिक्कतां, मुद्दे ते मंगां उजागर कीतियां। सलाहकार होरें उंदियें मंगें गी धरोइयै सुनेआ ते उंदे तौले नबेड़े दा यकीन दोआया। केईं मामलें च उनें मौके पर गै सरबंधत मैह्कमें दे अफसरें गी निर्देश दित्ते जे आम लोकें सरबंधी कार्रवाइयें गी पैह्ल दी बिनाह पर तोड़ चाढ़ेआ जा, तां जे उंदे मसलें दा तौले शा तौले नबेड़ा होई सकै। जम्मू कश्मीर च रेशम दे कीड़े पालने आह्ले ते करसानें दे इक संगठन ने अज्ज रेशम विभाग दे डायरेक्टर हुंदे कन्नै मिलियै अपने केईं मुद्दे ते मसले उंदे अग्गै रक्खे, जिंदे च चाबकी राहें पाले गेदे कीड़ें दी दस्तयाबी, रेशम दियें खुपटियें दी नलामी लेई मंडी लोआना बगैरा मुद्दे शामल हे। उनें आखेआ जे ब्हांती ब्हार की जे पैह्लें गै मुक्की चुकी दी ऐ, इस करियै खुपटियें पर मौसम दा माड़ा असर नेईं पवै ते इसी कीड़ा लग्गने शा बचाने लेई इंदी नलामी दी बवस्था तौले कीती जा। शिष्टमंडलै रेशम दे कीड़े पालने लेई बीं, पत्ते, छिड़काऽ लेई दोआइयां, किट ते जानकारी उपलब्ध करोआने लेई मैह्कमे दा धन्नवाद कीता, जेह्ड़ियां कोविड-19 दौरान पेश दिक्कतें दे चलदे मतियां कारी दियां साबत होइयां। डायरेक्टर होरें आखेआ जे पूरे मैह्कमा रेशम पालकें कन्नै ऐ ते बेहतर खुपटियां त्यार होन, एह्दे लेई हर चाल्ली दी मदद ते सैह्योग करदा ऐ। उनें भरोसा दोआया जे खुपटियें दी नलामी लेई मंडी खुशबा सितंबर म्हीने दे पैह्ले हफ्ते च गै लोआई जाग। 74में स्वतंत्रता दिवस समारोह दे सिलसिले च पानी ते साफ सफाई सरबंधी मैह्कमे, जल शक्ति मंत्रालय आसेआ राश्ट्री सतह पर ते ग्रामीण विकास ते पंचैती राज मैह्कमे आसेआ केंद्र शासित प्रदेश च हफ्ते भर लेई चलाया गेदा गंदगी मुक्त भारत अभियान समाप्त होई गेआ। जम्मू कश्मीर ग्रामीण स्वच्छता सरबंधी निदेशालय एह्दी नोडल एजेंसी हा। निदेशालय आसेआ इस दौरान चलाई गेदी गतिविधियां जिआं साफ सफाई, श्रमदान, बूहटे पौधे लाने, कंधें पर चित्रकारी बगैरा शामल हियां। एह् गतिविधियां 8 अगस्त थमां 15 अगस्त बश्कार चलाइयां गेइयां। ग्राएं दे लोकें इस अभियान च बड़ा मता उत्साह दस्सेआ ते ग्रां गी साफ ते स्वच्छ बनाई रक्खने लेई सगंध बी चुक्की। पंचायती राज इदारें इस अभियान च बधी चढ़ियै हिस्सा लैता। ग्राम पंचायतें दे सरपंचें अभियान दी अगुवाई कीती। गंदगी मुक्त भारत अभियान गी करोआने लेई कार्यक्रम ग्रामीण विकास ते पंचायती राज सचिव हुंदे आसेआ रोज जारी कीते जंदे हे ते उस्सै स्हाबै कार्रवाइयां कीतियां जंदियां हियां। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च एह् कार्यक्रम ग्रामीण विकास मैह्कमे ते पंचायती राज इदारें दी सचिव हुंदी दिक्ख-रिक्ख च होआ। जम्मू कश्मीर च करोआए गेदे इस अभियान राएं लोकें दा साफ-सफाई ते स्वच्छता प्रति नजरिया बदलने च मदद थ्होई ऐ। अलबद्र आतंकवादी संगठन च हाल च गै शामल होए दे इक आतंकवादी गी दपक्खनी कश्मीर दे शोपियां च इक नाके पर सुरक्षा बलें गिरफ्तार करी लैता ऐ। पुलस मताबक आतंकवादिएं दी आओजाई बारै इक टकोह्दी सूह् थ्होने परैंत सुरक्षा बलें शोपियां दे ड्रगन सुगन इलाके च इक नाका लाया ते तलाशी दौरान अलबद्र आतंकवादी संगठन दे आतंकवादी, जेह्दी पंछान हिलाल अहमद शेख दे तौरा पर होई ऐ, उसी गिरफ्तार करी लैता। ओह् हाल च गै इस आतंकवादी संगठन च शामल होआ हा।